ले शुरू होगे मया के कहानी। जी हाँ संगवारी हो, अमलेश नागेश, एल्सा घोष के सुपर डुपर छत्तीसगढ़ी फिल्म ले शुरू होगे मया के कहानी। ओकर निर्देशन करे रहिस हवय छत्तीसगढ़ के महान डायरेक्टर सतीश जैन और निर्माता छोटे लाल सोनी। तो आप मन ला एक बहुत ही नया खुशखबरी बताने वाला हूँ कि ले शुरू होगे मया के कहानी के अपार सफलता के बाद जो है सतीश जैन जी और छोटे लाल साहू जी ह जो ये फिल्म ला फिर से ले शुरू होगे मया के कहानी 2 लेके आवत हे। वैसे हमन नहीं कहत हन, ऐसे जो है ये फिल्म के निर्माता, निर्देशक और ये फिल्म के जो हीरो हीरोइन हे, ओमन ह एक ऑफिशियल न्यूज में बोले रहिस हवय। तो कब तक बन के आ सकथे ये न्यू पिक्चर ह, ले शुरू होगे मया के कहानी ह? आप मन ला तब तक इंतजार करे लगे, तब तक A2B news ला सब्सक्राइब और लाइक शेयर जरूर करे लागही। जय जोहार, जय छत्तीसगढ़।